एक इंच के बाद कहीं पर सब तो हम दिखाई दे उतना अपना हाइट पर भरोसा बना रोज सबके प्यार से आज भोजपुरी में तमाम गाना हिट चलता है। एगो गाना अपना जिला खाती गाँव में आतना ना मारल भाई आतना ना मारल भाई कि बलिया के कोनो शुभ काम अगर वो गाना ना बाजे तो बुझाला कि अधूरा रह जाए। एमे हमार बड़प्पा में क्या आप सभी का आशीर्वाद है। सनी को आप सब आशीर्वाद देते हैं। कौन गा रहा है? टीपू बाबू। आओ सुनाओ जरा। अगर अच्छा लगी गाना तो एकदम ताली बजा के हुम्मत से सब हमारा खाती गाना। ये गाना नीरज शेखर जी खाती गावत है। वहां के गाना समर्पित बा। एक लाइन गाई ताली बजा के अपन इरादा दिखा देता कि कितना मजबूती से रुआ सब नीरज शेखर जी खाती लागत बने। क्या भाव है कि सब जिला खाली जिला कि सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बागी हो कि सब जिला खाली जिला नीरज शेखर जी के बलिया बागी हो। एक बार अपने नेता खाली जोरदार ताली बजा दी सब। एक हाल ही में हमर गाना वायरल भइल बाटे। अपना संगतिया लोग खाती गाना गौले बानी, अपना दोस्त लोग खाती गाना गौले बानी। कौन गाना कि हमनी की यारी बचपन के यारी रौरा लोग के यारी हमनी के स्वर्गीय पूर्व प्रधानमंत्री चंद्रशेखर जी के साथ है। आज से 70 वर्ष से चलता होता वो ऐसा यारी हो कि जब बरात छोटी तबे छोटी आज फिर से दोस्ती निभाने का समय आ गया। एक बार कल्पना करें नीरज शेखर जी के अपना स्मृति में याद करें। सादगी की प्रतिमूर्ति वहां से सीधा निहायत करें। नेता देखे के नाम मिली शुभम भैया वो नेता खातिर कहेगा कि हमनी के यारी बचपन के यारी कि यारी छुट्टियां फिर दोस्ती तू बोले वाली वो गाना वायरल भइल बाटे। सौरभ भाई अरे की जेकरा से करी अपना दिलवा के बतिया रौरे लोग से निहोरा बा अरे कि तुनो हाथ जोड़ी चाची पढ़ना की पवा कि अब की जीत नहीं हो चुनौआ अरे कि हवे चंद्रशेखर जी के लाडला बेटुआ अरे कि हमें पूरा बलिया के लाडला बेटुआ कि अब की जीत नहीं हो चुनौआ। एक बार हमारे साथ बोली ओम प्रकाश राजभर नीरज शेखर ओम प्रकाश राजभर नीरज शेखर। हम जानते हैं कि आज टीयर की कमसी के बड़ा डिमांड होई तो इससे हम चल गए घर से टीयरे सर्च कहेंगे भाई भाई एक में मिल जाइए बहुत हो जाए ना जी तबे हो जाए। एगो हमारे के माता बहन गीत गावेली लोग जब दुआरे बारात लागेला जब दुल्हा द्वार पे आवे भैया तो माता बहन अपना अपना छत पे खड़ा होके और छत से नीचे एगो भाव गावे नहीं जाए ओ भाव रोना लोग खाते इनी हो रहा गीत बाटे अपना आदरणीय नीरज शेखर जी खाते रोगा सब कौन गीत गावेला हरे किया खोदिया अरे किया लेकिन हमने के क्या गावे का बात
पूरा देश में नारा लागल बा कि 400 के पार अब की बार भाजपा सरकार